जी कहानियां पसंद आ री है तो आप म्हारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और जकां ने राजस्थानी भाषा री कहानियां सुणनी पसंद हुवे उन्हें आगे शेयर भी करजो। तो बिना टाइम खराब करिए बिना आपां कहानी स्टार्ट करां। अकलमंद सेठाणी। पाटण शहर में एक मोटो सेठ रेवे। मुनीम, गुमास्ता, हाली, नवाली, सारो ठाट पाट, आछी दुकानां चाले। एक दिन सेठ सेठाणी दोई वातां कर रिया। एली पेली वातां करता सेठ पूछियो, अटी उटी री वातां करता करता सेठ सेठाणी ने पूछियो, सेठाणी, आपां दोवां मांयनूं सूं अकलमंद कुण है ज्यादा? कि आपां दोनों हल्लो अकलमंद कुण है, ज्यादा अकलमंद कुण है? सेठाणी बोली नी। सेठ पाछो पूछ्यो, बोली नी। आपां मांयने सूं अकलमंद कुण है बतो? सेठाणी बोली, साची केऊं के मन सुहावती केऊं? हाच केऊं या मन ने हकरी लागे जकी केऊं? मन सुहावती क्यूं केवो? सांची वे जो केवो। सांच केयां थां नाराज तो कोनी वे जावोला? नाराज क्यूं? थां सांच केवो। सांच केवो तो थां बिचे तो अकलमंद हूँ ज्यादा हूँ। सेठाणी केयो, मैं ज्यादा हूँ। सेठ ने तो रीस आयगी, रीस आईने बोलियो, जो थे म्हारे नाम ज्यादा अकलमंद हो तो हूँ काम करूँ जतरो थे ही कर बताओ। कि अगर थे माऊं ज्यादा अकलमंद हो तो जितो मैं काम करूँ बितो थे करन बताओ। सेठाणी बोली, भळाओ काम है नी, बताओ काम के कांई करनो। आपने कर बताऊंला। सेठ तो चिढ़ गयो, देख सेठाणी, हूँ तो अठा रा सारा काम बार समेट दिसावर जाऊं, दुकानां पाछा सूं बंद कर जाऊं, जा चारूं ही दुकानां ने पासी चलाय बताओ। सेठ केयो, मैं तो अब पाछो दिसावर है नी, विदेश जा रियो हूँ, म्हारे व्यापार करने वास्ते। अठे जकी दुकानां मैं बंद करन जा रियो हूँ, अगर थे इतना ही अकलमंद हो तो ये दुकानां ने पासी चालू करन बताओ, स्टार्ट करन चलान बताओ। आछी बात, चलाय दूंला, एक बाग लगावजो, आऊं जेड़े एक पाछो बाग लगा दीजो, एक तालाब खुदावजो, जद जाणूं थारी अकलमंदी। कर लूंला, और बोलो कांई करनो? और कांई बोलूं, हूँ पाछो आऊं जतरे एक बेटो जण राखजो, और मैं पाछो आऊं जड़े एक बेटो जण राख लीजे। जद ही जाणूंला के अकलमंद बाप री अकलमंद बेटी है तू। देखो सेठ जी, बाप ने तो बखाणो मत कि आप म्हारे पिताजी माथे जावो मत, पण बेटो जण थाने बताऊं तो म्हारा बाप री बेटी। सेठ तो सारी दुकानां बंद कर, सगळो माल मत्तो ठिकाणे कर दिसावर परो गियो। दिसावर मतलब होतो के आपरे व्यापार करने वास्ते कठी दूजे देश जावणो। सेठाणी कने तो दसपण करने जोग सोने को रुपयो नी राख्यो। और सेठाणी पाड़े इतो सोने रो एक रुपयो भी नी राख्यो। सेठाणी विचार में पड़ गई, आपां पूंजी नी व्यापार करां तो किण करां? आपां पाड़े पइया नी, व्यापार कीकर करां? अटीने वटीने झांकी, कुणा में काठ री एक छोटी सी पेटी पड़ी। सेठाणी उण पेटी ने उठायो, उणमें कांकरा भर छोटी छोटी लोटियां भरी। पेटी ने बंद कर ऊपरे रेशमी कपड़ो लगाए काठो सीवियो। नी उण कपड़े ने सिल दियो बढ़िया। उण माथे छपड़ी लगाई, मोहर लगाई। सेठ रा जूना मुनीम जी ने बुलाया। मुनीम जी मिनखां बुलावता ही आया। मुनीम जी मिनखां बुलावता ही आगा। मुनीम जी, मने 20,000 रुपया उधार दो। ओ म्हारो गहणो, इणने थारे अडाणे राख लो। सेठाणी तो लोटियां भरी पेटी मुनीम रे हाथ में झेलाई। मुनीम हाथ ही हाथ में पेटी रो बोझ आंकियो, चोखी भारी दिखी, जाणतो ही हो के सेठाणी रे गहणो तो टोटो है नी। ऊपर रा मन सूं गहणा ने अडाणे नी राखवा री एक दो दाण मनवारां कर पेटी घरे ले गया। 10, 20, 1000, 20 सेठाणी ने गिण दीधा। सेठाणी उणा ही मुनीम जी ने कह्यो, ए रुपया आपणी दुकानां चलाओ, भरोसे रा गुमास्ता राखो ने काम करो, भरोसे रा आदमी राखो और बढ़िया काम करो। मुनीम जी काम रो जाणने वालो हो, दुकानां री जूनी पैठ जमायोड़ी ही, दुकानां तो थोड़ा ही दिनां में चलण लागी, नफो होवण लाग रियो। सेठाणी नफे रा रुपया सूं तालाब खुदाणो शुरू कियो, बाग लगावण लागी। आछे माली ने बुलायो, अतरो काम तो कर लीधो, पण बेटो कठा सूं जणे? सेठाणी ने आपरी बात पूरी करने री छटापटी लाग री। मुनीम ने बुलाए, मुनीम जी, भगवान री दया सूं अर थारी मेहनत सूं दुकानां ही आसी चाल री है। तालाब ही खुद रियो है, बाग ही लाग रियो है। थां म्हारो गहणो देवो तो थारा रुपया पाछा लो, हूँ तीरथ जाणी चाहूँ। मुनीम जी ने रुपया चुकाया, गहणा री पेटी पाछी लाई, भाटा काढ़ ने फेंकिया। मुनीम जी और जका नौकर चाकर आवियो ने घर री दुकानां री भळाण दे तीरथां चाली। सेठाणी चालती चालती सेठ जी रेवता उण शहर में गी। वठे जाय भाड़ा रो घर लीधो, सात नामी भैंस्यां मोल लीधी। भैंस्यां ने आसो माल खुवावे। एक भैंस रो दूध काढ़ दूजी भैंस ने पाय दे, दूजी भैंस रो दूध काढ़ तीजी भैंस ने पाय दे, तीजी रो चौथी ने पाय दे। यूं करता करता छठी भैंस रो दूध सातवीं ने पाय दे, सातवीं भैंस रो दूध जमावे, सातवीं भैंस रो दूध जमावे। इण भांत दही जमियो जिण रो स्वाद रो कांई पूछणो। सेठाणी गुजरी रो भेस कीधो, धाबळो पैरियो, सायळ ओढ़ियो, पगां सूं खड़ाखूंच मोजड़ियां पैरी, हाथां में चमचम करतो पीतळ रो चूड़ो पैरियो, नाक में वाळी घाली, गळा में वाडली पैरी, छतरा में कोरियोड़ो कुड़का में दही घाल माथे मेल लो दही करती सेठ जी री हवेली कानी गी। आगे सेठ जी बैठ जीम रिया हा। सेठाणी तो मचड़ मचड़ करती वारां कने जाय दही री हांडी माथा सूं नीचे उतारी। लो सेठ जी, दही तो लो, घणो बढ़िया है। पीसा कित्ता है, के भाव देसी? पीसा कांई है, थां जीमर बताओ। पीसा तो थां देवोला हीज, देवोला जो ले लूंला। पहला पीसा बोल जा, फिर रोळा करसी। यानी पछे बातों करजे। सेठ जी पीसा पीसा करता ही रिया, गुजरी तो झट थाळी में दही परूसी दीधो। सेठ जी चखियो, बट्टा री जात दही जमियोड़ो। भीनी भीनी दही में सूं सोरम आवे। अस्यो दही के उमर में सेठ जी कदेई चखियो ही नी। दही जीमता जावे ने सेठ जी री निजर गुजरी माथे। जीम छूट ने सेठ जी पीसा पूछिया, गुजरी बाजार भाव सूं ही दही क्यूंक सूंधो बतायो और बाजार भाव गुजरी वो दही वो सस्तो बतायो। सेठ जी, म्हारे देश में काळ पड़ गयो, ज्यूं अठे आया हां, म्हने पीसा तो कमावणा है नी, जिनावरां ने जीवता पाछा घरे ले जावणा है, थां दे देवोला जो ही ले लूंला। थारे अठे बंधी बांध दो दही, थां इणने ही इणसूं सवायो जिमावती रहूंला। सेठ हिसाब लगायो, बाजार सूं यो दही सूंधो पड़े, अतरो बढ़िया और जगह कठे मिले नी। सागे आ गुजरी कतरी फूटरी है। इण सौदा में तो नफो ही नफो है। अठे कठे ही टोटो नी, कठे ही घाटो कोनी है इणमें तो। गुजरी ने कह दीधो, रोजीना आय दही दे जाया कर। गुजरी रोज आछा सूं आछो दही जमाय लावे, सेठ जी ने जिमावे, वातां करे। सेठ जी और गुजरी रे हेत बंधगा, दोनों रे बीच में प्रेम रा या मन दोनों रा मिलगा। यूं करता करता 5-6 महीना बीत गया। सेठाणी ने आसा बंद रह गया। अबे सेठाणी सोची, आपणो काम तो वे गयो, घरे चालां। बेटो के बेटी भाग में वेला वो ठीक। गुजरी एक दिन सेठ जी ने कहियो, देश में मेह होणो रो समाचार आयो, मेह नी बारिश, बारिश होणे रा समाचार आया है, म्हे म्हारे देश जाय रिया हां। सेठ जी बोलिया, थारो हिसाब कर ले। हिसाब रो कांई करणो, थां कना सूं कांई पीसा लेवां, थारो प्रेम है तो मने थारा हाथ री मुंदरी दे दो, थारी सैनाणी कने रेवेला। सेठ जी हाथ री मुंदड़ी खोल गुजरी ने पहराय दीधी। सेठाणी भैंस्यां ने बेच दीधी, गुजरी रा गाबा उतारिया, आपरे देश आई। नवे महीने भगवान रे देवणो बेटो वियो। सेठाणी री छाती ठंडी वेगी। मने बात कीधी जो भगवान पूरी कीधी। अबे सेठ जी ने पूछणो है, कुण अकलमंद है? आपणो कारबार चलावे, बेटा ने रमावे, अपना कारोबार चलावे और बेटा ने रमावे। सेठाणी आनंद में। वटीज ने सेठ जी सोचियो, नाराज वे रीस में आपां अठे आय तो गिया, पण पाछला कांई हाल? सेठाणी आपने घणा अकलमंद समझता हा, जो कठे ही भूखा मर रिया वेला। चालां, घरे चालां। सेठ जी घरे रवाना हुया। 10 कोस दूरा रिया ने आगे आदमी भेजियो, घरे जाय खबर दे के सेठ जी आय रिया। सेठ जी मन में सोच रिया, आगे हवेली में सुने रा लेवड़ पड़ रिया वेला। सेठाणी कठे ही पीर पड़ी वेला, मार धूळ धाणी घर री हालत वे री वेला। आदमी रे खबर लावतां ही सेठाणी आपरा मुनीम गुमस्ता नौकर चाकरां ने सेठ जी रे सामे जावा ने कहियो। सेठ जी आया, तालाब रे माथे मुनीम गुमस्ता ऊभा हीज हा। झट सेठ जी ने नजराणा कीधा। जूना मुनीम जी ओळखाता जावे। ओ बड़ी दुकान रो गुमस्तो है और परली दुकान रो वो है। सेठ जी बाको फाड़िया, वारा नजराणा लेवे। अतराक में तो तालाब रा पाणी रो लोटो भर एक गुमस्ता सेठ जी ने आगे कीधो, यानी नौकर। सेठाणी जी तालाब बणाए उण रो पाणी नजर करे। सेठ जी ने शर्म ही आय री, रीस ही आय री। आगे थोड़ा चालिया ने बाग आयो, माळी फलां री, फूलां री डाळी। सेठ जी ने नजर करी और सेठाणी जी रा बाग लगायो, उणरा ये फल फूल है। सेठ जी मन में तो लजाय रिया, पण सोची, ओ तो सगळो सगळो थोक करियो, पण बेटो कठा सूं लाई वेला। सेठ जी तो हवेली में जाय सूधा सेठाणी कने गया। सेठाणी तो झट बेटा ने उठाय सेठ री गोद में दीधो। सेठ रीस सूं रातो पीळो व्हे गयो ने पूछियो, बताओ बेटो किणां रो लाई? हाथ री मूंदड़ी काढ़ सेठाणी सेठ रा हाथ में दीधी, इण मूंदड़ी वाला रो बेटो है। मूंदड़ी ओळख सेठ जी लाज सूं पाणी पाणी व्हे गया। सेठाणी मान गियो, सांचे ही म्हारो नाम अकलमंद सूं ज्यादा है। इण प्रकार आ कहाणी अठे ही समाप्त हुवे। एक सेठ और सेठाणी रे माथे राजस्थानी लोक कथा होती जकी यानी लक्ष्मी कुमारी लिखी एक अकलमंद सेठाणी री कहाणी। अगर आपने कहाणी पसंद आई हुवे तो आप हमारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो और यहाँ तक बने रहने के लिए धन्यवाद।